कबीरा। वाह, वाह। कबीरा, जब हम पैदा हुए, जग हँसे हम रोए। का रे भिया? ऐसी करनी कर चलो, हम हँसें जग रोए। विनंती कीदो कबीर। वाह, वाह। एक बार सेटिंग लगा दो भ्या। रे दा, रे दा। हेलो। भगवानेन विनंती कीदो, हे भगवान। वाह, वाह। हाँ रे। हाँ, ज्यादा मत कर भ्या, आवाज ही रे दे, रे दे। भगवानेन विनंती कीदो, भगवान। ओ। याडीर गर्भेर माही। हा। 9 महिना 9 दन रकाडो। हाव ने। ठीक छे रकाडो। वाह। पण कलागो जठराग्नि नीरो पाणी पी पीन, मार याडीर नाळे माईरो पाणी पीन अन्न खा खान कलागो। मोटो हे, बाहेर निकळ्या हे रे। येर माई कलागो उकळ रोचू रे, उकळ रोचू। हाव ने। विनंती करू छु तोना। वाह, वाह। ये गर्भे माईती बार काढ कलागो तो क्षणोक्षणी तारो नाम लेवाळो कलागो। वाह, वाह। तोन भुलेवाळो छेई चा। हा, हा। पण भगवानेन बी सुद्धा कनवाळा यानी भगवान वोना। ओ। याडीर गर्भे माईती बार काढो रे। हाव ने। पण शेवटी भुलगो। हा। अन के लागो की केवा केवा करन। वाह, वाह। कोनी काई भ्या? हाव नी। असो मनक्या जग मतलबी छ। वाह। भगवानेन भूल जारे रा आपण। हा। जे भगवान आपणेन जन्मेन लायो, वोन भूल जारे छा। भूल जारे छा। करताणी एक शब्देर माई गणरायार कळस मांडताणी भजनेन सुरुवात करेरो। वाह। बोल जगदंबे मातोसरी की जय। दुर्गा माता की जय। सेवालाल महाराज की जय। गुरुवर अंबर सिंह महाराज की जय। गुरुवर अनिल महाराज की जय। गुरुवर तुकाराम बापू की जय। थोडा थोडा वेळ टाइम छ। अखिल भारतीय बंजारा कवी हा। पांडुरनाळा हमारो बापू, ओरो आगमन छ आणि ओरो व्यासपीठ छ। वाह। ज्यादा वेळ आपण भी लेवाळा छे। हाव नी। बापूरो सुद्धा भजन सांभळेवाळा छा। वाह। साधू संत के, मज पामरासी काय थोरपण पायीची वा न पायी बरी। वाह, वाह। म तमार पगलेर चेपलेर बरोबरी छे माय बापू। शब्देर अपशब्द हो जाय, माफ करो। गणराया तारे नामेती। सुंडेवाळा तारे नामेती मारू तुकारी रे। ए नाव पार लेजो रे, ए नाव लांडा लेजो रे, ए नाव पार लेजो रे। गणराया तारे नामेती, ए सुंडेवाळा तारे नामेती, मारू तुकारी रे। ए नाव पार लेजो रे, ए नाव पार लेजो रे, ए नाव पार लेजो रे। ए तू सुख करता, तू दुःख हरता, तारी जगेरो विश्व करता। तू सुख करता, तू दुःख हरता, सारी जगेरो रे विश्व करता। शीश झुकान मेलू छू माता, भगतेन शक्ती दे द, दे द रे विधाता। ए आजो, ए आजो, आजो, आजो मारी लाव लगाजो रे। मारू तुकारी रे। ए नाव लगा लेजो रे। ए नाव लगा लेजो रे। ए नाव पार लेजो रे। ओ हो। तो गणराजा गणपती। हाव ने। साधू संत के। वाह। तो गणराजा। वा। गणपती। वा, वा, वा। आधी मन घे हाती। हाव नी। मन ताबेम ल क लागो मन। ल, ल। साधु संत के, मन मुंडा बा मन मुंडा। वा। नंतर ब्रह्म ढुंडा। हाव नी। ऊ गणपती ऊच को हो। हा। ऊच कार्य किदो हो। वा। करताणी याडी बापे माई सेती तिनी ताले माई पहिलो मान मळो। हाव नी। मळो नी रे? हा। असो कार्य करन जामेलो छ। वा, वा। हम तम बी ओसो कार्य जर करिया, हा, तो आपणो बी नाम ओसो वेवा। वच, वच रे। आज बापू देख रे छा तुकाराम बापू। हा। आज लकडी लेलदो हातेरे माई। वा। लिदो भिया। हा। पण कार्यक्रम नाते लगस आवगो। नाम कसो छ? नाम जगेम कमा लिदो। राष्ट्रकवी कच राष्ट्रकवी। राष्ट्रीय बंजारा कवी बनगो। ओर जागाले ना आपण ओडी ओते लगत जाया काई। तम बी करो नी पछ नाम आब। ऊ ताकद छे आपणेरे माई। का ताकद छे? ओर माई ओर ताकद रे। ओर कलाम माई न आपण कलाम खूप फरक छे रे। फरक छे, पण वोई बी हा, हा। ओर बी ओसो ये नी। ऊ ओरो मातो वेगळो छे। वेगळोच काई। आपणो मातो वेगळो छे। हा। ओर मातेन जोड छे। लेतो जो नी पछ ओरी कंदी मातो जरा दचन तो ना रात भरे माई। कोनी, कोनी रे बापू, भगवान छे। भगवान छे नी। आपण ओर बेटी बेटा छा। हा। पोसेवाळो मनक्या छे रू। वा, वा। आपणेन पोसरो छे। हा। हो न रेवाडो तो आपण आता रेवाडा काई? रेवाडा कोनी, काई शिकेवा आते आपण आता बोलो। काई ज्ञान देवाळा होच माय बाप। हाव नी। ऊच करताणी हम आता छा। छा, छा। होज न रेवाडो तो हमेन काई बोलेर अधिकार होतो आता। सवार की काम बेसन चले जो नी पछ। कोनी रे। बाप छे बाप। हा, करताणी वो नायकेन बलारे छा। हा। ए गणराया तारे नामेती। देवा तारे नामेती मारू तुकारी रे। हा। ए नाव परले जोरे। ए नाव लगाले जोरे। ए नाव परले जोरे। ए रिधी सिधीरो बणो मालक, साधु संत ऋषी मुनी लक मेले लेक। तारे कन आन प्रभु मांगरो छु भीका। तारे बिना कार्य धके नियांग देख। ए आजो, ए आजो, आजो, आजो मारी नाव लंगाजो रे। तारे नामेती, हा। ए सुंडेवाळा तारे नामेती, हा। मारू तुकारी रे। ए नाव लंगा। नाव पारले जोरे। हा। ए नाव पारले जोरे। हा। ए नाव पारले जोरे। हो, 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 हो। ऊ भगवान। हा। तिन्ही तालेरे माई पहिलो वंदन। हाव नी। वन मळो हो। वा, वा। आज कार्यान कारण लागो। हा। साधु संत केन चले गे मुरली। वा। साधु संत के बाप चले गो बाप। हाव नी। साधु संत के जन्माचे ते मूळ पहावे शोधुनी। वा, वा। दुःखासी कारण जन्म घ्यावा। हाव नी। अरे, ई संसार एक मायारो बाजार छ। छ रे। ये संसार हाव नी। भवरूपी महासागर छी। छ, छ, छ। येर माई आसो डुबरे छा, आसो डुबरे छा। वा। पण येर माईती बार निकळेर आपण कळरो कोनी। का कळरो कोनी? साधु संत के करा रे बापानो हरीचे साधन। वा। जनी करणीचे करू नका। वा, वा। अरे भगवंतेरो नाम लेताणी तर जाव रे मनक्या क लागो। हा। आगाऊ माई काही पडो कोनी। वा। पडोच काही काही आगाऊ। हा, हा। करताणी हा। जे बाजा आपणेन भगवान देन चले गो। वा। हमारा समाजेरो कुलदैवत। हा। ओ बापूर नामेती दी शब्दे माई वंदन करन भजनेन सुरुवात करेवाळा छा। कर, कर। गोरकुळेम, गोरकुळेम जलमो सेवालाल, तार गोर वेगे मालामाल रे। गोरकुळेम, गोरकुळेम, गोरकुळेम जलमो सेवालाल, तार गोर वेगे रे मालामाल, तार गोर वेगे रे मालामाल। ए गोरकुळेम, गोरकुळेम जलमो सेवालाल। गोर वेगे रे मालामाल रे, गोरकुळेम, गोरकुळेम, गोरकुळेम जलमो सेवालाल, तार गोर वेगे रे मालामाल, तार गोर वेगे रे मालामाल। ए याडी धर्मणी बाप भीमा छ। आहा। रामावत कुळे माई हिरा जलमो छ। रामावत कुळे माई हिरा जलमो छ। रामावता कुळे माई जलमो। याडी धर्मणी बाप भीमा। आहा, वा, वा। रामावत कुळे माई जलमो छ। रामावता कुळे माई जलमो छ। रामावता कुळे माई जलमो छ। वतायो नगारारी चाल, तारा गोरा। गोरा कुळेमा, गोरा कुळेमा जलमो सेवालाल, तारा गोरा वेगे रे मालामाल, तारा गोरा वेगे रे मालामाल। 11 वर्षेरे उमरे माई। बोल, बोल। बापेरी लकडी लिदो रे हाते माई। बापेरी लकडी लिदो रे हाते माई। बापेरी लकडी लिदो रे हाते माई। 11 वर्षेरे उमरे माई। हा, वा, वा। बापेरी लकडी लिदो रे हाते माई। बापेरी लकडी लिदो रे हाते माई। बापेरी लकडी लिदो रे हाते माई। शिकायो भजनेरी चाल। मालामाल रे गोरा कुळेमा, गोरा कुळेमा, गोरा कुळेमा जलमो सेवालाल, तारा गोरा वेगे रे मालामाल, तारा गोरा वेगे रे मालामाल। ए जगदंबान बोल रे हालो हाल। जगदंबान बोल रे हालो हाल। बोल, बोल। सेवा भायार याडी पुटेला रे चाल। सेवा भायार याडी पुटेला रे चाल। सेवा भायार याडी पुटेला रे चाल। जगदंबान। बोल, बोल। जगदंबान बोल रे हालो हाल। हा, हा, हा। सेवा भायार याडी पुटेला रे चाल। सेवा भायार याडी पुटेला रे चाल। सेवा भायार याडी पुटेला रे चाल। गोरा कुळेमा जलमो सेवालाल। तारा गोरा वेगे रे मालामाल रे गोरा कुळेमा। हा। गोरा कुळेमा। हानो। गोरा कुळेमा जलमो सेवालाल। तारा गोरा वेगे रे मालामाल। तारा गोरा वेगे रे मालामाल। ए दास ओमकार तोन शीस नमाव। बोल, बोल। तारे ऊपर गोरूरो छ रे भाव। तारे ऊपर गोरूरो छ रे भाव। तारे ऊपर गोरूरो छ रे भाव। जय जय बोलो रे सेवालाल। गोरा वेगे रे मालामाल रे गोरा कुळेमा, गोरा कुळेमा, गोरा कुळेमा जलमो सेवालाल। तारा गोरा वेगे रे मालामाल, तारा गोरा वेगे रे मालामाल। हो। ऊ समाजेरो कार्यक्रम जायेवाळो हमारो। वा। कुलदैवत। हा। संत शिरोमणी अखंड बाल ब्रह्मचारी। सेवा भाया जलमे नाव तो महाराज भजन बोले, काई कळ? काई कळेवाळ रे? काई कळेवाळ रे? काईच कोनी कळेवाळ रे। हा। ऊ आयो करन आपल्याला ज्ञान कळो। तीन वाजा देखो, तीन वाजा। तीन वाजा देखो, गोर तीन। समाजे नंगारा, झांज आणि थाळी। हावनी। हा। ऊ न देवाळ रे। ऊ न देवाळ, आपण काई भजन बोलते रे? काई भजन बोलेवाळ रे? वा, वा। मुरली? हा। ये तांडे माई पहिले 2 तारीख आई ती म्हणून। हा। जे बापूर देहांत व्हयो कोनी आप साहेबराव बापूरो। हा। 2 तारीख दिनो तो मुरली पहिले हमार आचार्य हात। परंतु काही पण दोई वेळा कार्यक्रम वेते आपण। हा। पण आज बापूर देहांत व्हयो म्हणून आपण आचार्य केरो। हा। भिया कलागो तो ते काका कलागो, जे मनक्या तो तारीख दिनो तो दोई वेळा कलागो, ओरच कलागो, देहांत व्हयो। अरे, अरे। अरे, अरे, मको। आज जाणू लाज कलागो। हाव। भलाई पिसा दे दे, मत दे दे, पण जावा कलागो। ओसो काई छे? हानुच को काई? जिवाळारो मनक्या रच मुरली। हा। जिवाळारो मनक्या सारू पिसान देखेनी र। देखेनी। देखच काई? हा, हा। देखेनी? हा, हा। काल्यान कार्यक्रम वेते आपण। हा। आचारी आपणो वतेतीच फोन लगाये भियान घरेवाळेन। भजन चालू, भजन फोन चालू वेगो। भजन चालू वे तो हमारो भियान फोन लगाये, भिया भिया कलागो, हमार महाराजेन लावू काई? वा, वा। भिया केना को लिया कलागो, हमार महाराज बोलच कलागो, हमेन आवडच लिया कलागो। पण महाराज को कतरा दोचो? कोनी बे। काई? पिसार विषय छे। काई पिसार विषय छे, म को कोनी काई? पिसा मुंड्यांगेर बात छे। कोनी, कोनी, खूप खूप भजन बोलली दे मुरली। खूप करली दे, खूप फरली दे। खूप फरगे। पण कतीच काई छे। याडी बापेर कृपा छ। हा। याडी बाप छ करन आपण आते लगसायचा। कती देव देखली दे, खूप देव देवधाम करली, पण देव कती मळे कोनी हमने। कती मळे नी। घरच छे देव। घरे खरे देव। वा, वा। खूप जग फरगे। हा, खूप फरगे। पण कृपा वेतो। पण महाराजेर याडीरच कृपा छ। मार याडीरच कृपा छ। महाराजेर याडीवर याडी जन्म न the. मार याडी जन्म न द। महाराज भजन काई बोलतो। भजन काई बोलतो। ओर याडी जोन जन्म न द। मार याडी न जन्म द। सामलारन हम काई आज भजनेन आते। हे तोही काई भजनेन आया वाट। हा। कोनी खाई। तार याडी जन्म न द। मार याडी जन्म न द। टोप्याळो काई थाळी ठोकतो। काई थाळी ठोके वाळ रे। तार याडी जन्म न द। हावनी। ई मारा ई काई नगारा वजातो। उ मुको छ रे, ओन काई मत कर। का मुको छ? ओन आट आहे नी। पिसा फुकट लेरो छी काई तू? विचार नी होना। फुकट आहे रे, हनू हनू मत कर। खाकरी भेटते का? खाकरी कळते का खाकरी? जग छे को याडीर कृपा। याडीर कृपा। भजन शिकाई वेतो। याडी। तारीख लागती वेतो याडी जल्दी जो करंगज महाराज। हावनी। हा। एक दन बी घर राणी। फोन आवगो। आवगो। बेटा जोरे जो हवा आये दे, धुंदर आये दे, काई आये दे, पण कार्यक्रम मत पाड। पाड मत बेटा, केरी केरी मन मत दुखा करन मार याडी कच। कवडाई हवा धुंद मारे दे, गार गोंडा पडे दे, काई पडे दे, पण महाराजेन ओर याडी काई घर रही देनी, हमने नी काई घर रही देनी। हावनी। हा। पिसा ले मेले जानी तारीख तो कोण लागच। कोण लागच नी। हावनी। मस्तच। मस्तच। पण पण एखाद्या मारे तो तारीच मारे महाराज हमने। ए। काई? मार याडी कशेन मारे वाळाच? एकच दन घर रही देस नी, का ऍक्सिडेंट मारे तारी पकीतीच मररी नी हम। अरे वेंडो। अरे। पिसा सेवेन समान सोबत सारको लेरेचा। सारको लेरेचा, पण एक दिनच घर रही देस नी दे का आवाज निकळरो कोणतरी बर काय लगा रोजी। तारी काय पर काही करे वाळाचा, छोड दे वाळाचा। हा, छोड मत रे। जेन बाप कच नी मुरली। रोई मुंडो लागरो जन कसे कार्यक्रम छोडीस तू? ओसो काही छेचा। काय रे? वसो गणीर तू? हा वा। काय एकलेन देरे छो काय? वा। ओसो काही छे? हा। पिसा तो खूप कमालिया रे। खूप कमालिया। बापू सरीक मूर्ती देखेन मळे वाळ रे काई आपणे ना। मळे वाळ रे कोनी, मूर्ती देखेन मळे वाळ रे कोनी। हे मूर्ती या गामे टिंडाळा गामेर मूर्ती देखेन मळे वाळ रे काई। मळे वाळ रे कोनी। फरके भकम ढेर। हा। अशी मूर्ती देखून आगच मुरल्या। देखून आज, वा, वा। पहिली वेळ जे तांडे रे माई। हा। बाप चले गो बाप। चले गो। कतराई मांगे धोटो आयो छेचा। हा, हा, आई नी, आई नी। कोनी काही? हा। कारण साधू संत उच खेन चले गे। वा। का हेट हेट जारो जुरू? जीव चलगो, जीव चलगो। वा, वा, वा। जीव चलगो, फरण आयेनी पराणी रा। हा। मनान ओन कोई लायनी रे। जीव चलगो, जीव चलगो, जीव चलगो, फरण आयेनी पराणी रे। हा। मनान ओन कोई लायनी। हे जीव चलगो, जीव चलगो, जीव चलगो, फरण आयेनी पराणी रे। मनान ओन कोई लायनी रे। जीव चलगो, जीव चलगो, जीव चलगो, फरण आयेनी पराणी रे। मनान ओन कोई लायनी। हो। जीव चलगो। वा, वा। जीव चलगो। बोल। जीव चलगो, फरण आयेनी पराणी रा। मनान ओन कोई लायनी रे। जीव चलगो, हा। जीव चलगो, वा, वा। जीव चलगो, फरण आयेनी पराणी रे। मनान ओन कोई लायनी। लाख रुपया देना के तरी आज बा फोटो आयो छे। आयनी रे, आयनी। पूर्ण इस्टेट देना के तरी मुरली। हा, हा। बा फोटो आयो छे रे। आयनी रे। बापेर किंमत कळी कना हा। कना। जना आज बाप ये घरेम छे कना। कना। बापेर किंमत अब कळीच। अब कळच बेटी बेटाना। हा, काय? आज बाप काय चीज रे आज कळच। शंकर सीताराम राठोड, ये हमारा भाऊ सामती 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। ओज बरोबर केर तुझं ना? स्वर्गवासी नामदेव मोतीराम पवार, ये भाऊ सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करन कचा। हा। जीव चलगो परणायनी, परणायनी कोई लायनी रे, जीव चलगो, हा, जीव चलगो, जीव चलगो परणायनी, पराणी रे। मना ओना कोई लायनी। ए, रूठो विये तो ओन मनान लाते। वा, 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 बोला। आचे तराती घर लान समजाते। हा, हा, हा। भाईपणाती गण गोतेती, भाईपणाती बोलन जायनी पराणी रा। ओना कोई लायनी रे, जीव चलगो, हा। जीव चलगो, जीव चलगो परणायनी पराणी रे। मना ओना कोई लायनी। हो, हो, हो। कोनी काई मुरली? हा। रूठो विये तो मनान लिया वाडरा। लिया वाडरा। कोनी काई? हा। दी चार लोक ले जाता तांडे माईर नायकार भर ले जान। रिशेती चलो जा तो बोला कोईतरी मिटा मुटून लिया वाडरा। लिया वाडरा। हा। से गणगोत ले जातानी आपण। हा। ओन लिया वाडरा रे। लिया वाडरा, हाव नी। पण हा। वो अशी जागे गोचक बाप आयनी रे, बाप आयनी। आयनी, आयनी। आहोच काई? हा, हा। आयनी रे। हा। करन कचा। हा। जते ताणी रिये ओर श्वासे म श्वास। ए वा, वा, बोला। ओते ताणी रिये तार जीवडार आस। हा, बोला। दिने खाणो तरी, हा। दिने खाणो तरी, बोला। दिने खाणो तरी खाणो कायनी पराणी रा। ओना कोई लायनी रे, जीव चलगो, हा। जीव चलगो, जीव चलगो परणायनी पराणी रे। मना ओना कोई लायनी। हो। कतराई खाणो खरा तो खावच क? रे दाप, रे, रे, रे। कोनी काई भ्या? हा। कतराई खाणो खरा है। हा। कतराई बला है। वा, वा। तरी बाबा जायवाळो। छेनी रे। जना मुरली हम गाडी मारे। हा। आपणो आचारी गाडी हाकाळ रो। हाकाळ रो। Mobile charging लगा मेलो। लगा मेलो। अब लगा मेलो नी। हा। वात कस वेगी मुरली? हा। अब एक बाईर फोन हमारे पर आयो। आयो। अब बाईर फोन आयो तो आयो, वात कस वेगी के जाऊस तमे। हा। अब बाई फोन हमेन वाटो आपण कोईतरी लगावे। लगावे बा, नवीन नंबर है नी? नवीन नंबर, आड करन येतो कोनी याडी। हा। नवीन फोन आयो, हम वटा लिदे, हेलो, कुण बोल रे छो? हा। जना हांगती बाई कहते, तम कुण बोल रे छो? वा। मको हम महाराज बोल रे छा, हर डबे ती हम एवढी कार्यक्रमेन जा रे छा। हाव नी। सॉरी, सॉरी भिया क लागो, मन वाटो मार घरे वाळेर बी नंबर आसोच क लागो, मुंडे आंग 93, 94 हानू काईतरी छ, करताई क लागो, तमेन लागो। लागो, हाव नी। हमारा आचार्यन को, मको सुन्या, हा। मन वाटो मको मार टांटरीच घरे अंगूठा छाप छ काई को। शिक्षण शिकी है कोनी। वा। मग आता भकमत छर मको, वेंडी नहीं मको, कोई फोन के नहीं लगाऊ कर। लगा, हाव नी। हाव रे? हाव नी। हानू कती वेजावच? नंबरेम फरक छ। कोनी।